नैन मिलबे न कैल त प्यार कहन कि भाई साहब यो कैमरा भाई गमछा साहब this man is very satisfied with not problem is very problem नैन मिलबे न कैल त प्यार कहन बात बनबे न कैल त विचार कहन जकरा लेल मेहंदी हाथ में रचेलो अहाँ वो तकबे न केलक त श्रृंगार कहन एक बार और बजाबो तो यह चीज एक बार और एक बार बजा दियो ना ताली हो कोना के टूटलो मोती के हार कोना उजर लोग तो हर सिंगार ई सब कोना भेलो ओहि ना के हमरे ठकै छ हमर सजनी के हमरे ठकै छ हमर सजनी के कोना के टूटलो मोती के हार कोना उजर लोग तो हर सिंगार ई सब कोना भेलो ओहि ना के हमरे ठकै छ हमर सजनी के हमरे ठकै छ हमर सजनी के किताब लिखे छिए के चोरल कौ तोहर चैना गे सर एमहर जते देखबै तते बेसी मोन लागत हमरे ठकै छ हमर सजनी के हमरे ठकै छ हमर सजनी के नीक लागे या तो बड़ नीक बात है लेकिन इ नवयुवक सबके गीत भेले अहाँ के हम अपना अहाँ के जमाना के गीत सुनबे छी हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे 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 हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे हे गे बुधनी में एगो बीड़ी दी है गे ये हो
नीक समैया चिंता छोड़ है कहवा जाइए तै नीक समैया बादल रहते जे हम बुद्धा अपनो हेतै रुपया सुसुमका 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 तेल चिबबी है गे बुधनी में है गे बीड़ी की है गे बुधनी